खैता खेवता काहे न के रोकले बा? अरे नागिन तोरे चलते झगड़ा भइल, नाता टूटल माई से, खाब खिवैया बंद हो गईले अपने सागा भाई से। कोड़ दिहली घरवा हमार, मारब थप्पड़वा त गिरबी भराई के, मारब थप्पड़वा त गिरबी भराई के, बनाई दिहली कौआ अलगौआ कराई के, बनाई दिहली कौआ अलगौआ कराई के, बनाई दिहली कौआ। यही से कहल गईल है कि बियाह का पहले खून खानदान टटोला, नहीं तो एकरे मतिन कंकड़ीन भेटा जाए तो सत्यानाशे है परिवार का। लगत है कि हम तोरे खानदान के बारे में जानता ना है। हाँ हाँ अब बोली आई खाए।